वन्दे शम्भुपतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गम् जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गम् रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् वृक्षाणां पतये नमः। नमस्ते मन्त्रिणे साक्षात् कक्षाणां पतये नमः। ककुभाय नमस्तुभ्यं नमस्तेऽस्तु निषङ्गिणे नमः। प्रबुद्धाय नमस्तुभ्यं स्थिताय परमात्मने सभारूपाय ते नित्यं सभायाः पतये नमः। नमः शिवाय सांबाय ब्रह्मणे सर्वसाक्षिणो नमः। या ते रुद्रशिवा तनु शान्ता तस्यैर्नमो नमः। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय ते नमः। सहस्रबाहवे तुभ्यं नमो मीढुष्टमाय ते। कपर्दिने नमस्तुभ्यं कालरूपाय ते नमः। वृक्षरूपाय हरिकेशाय ते नमः। पशूनां पतये तुभ्यं पथीनां पतये नमः। पुष्टानां पतये तुभ्यं क्षेत्राणां पतये नमः। आततायिस्वरूपाय वनानां पतये नमः। रोहिताय स्थपत्परात्मने उच्चैर्घोषाय देवाय पत्नीनां पतये नमः। सत्त्वानां पतये तुभ्यं वनानां पतये नमः। सहमानाय शान्ते परिवञ्चते स्थायूनां पतये नमः। नमो निचेरवे तुभ्यं अरण्यपतये नमः। उष्णीषिणे नमस्तुभ्यं नमस्ते परमात्मने विस्मृताय नमायाः पतये नमः। नमः शिवाय सांबाय ब्रह्मणे सर्वसाक्षिणे